आप लोग ठीक हैं, खैरियत से हैं? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अजीजान मन, आपको आपके भाई आदिल राजा का सलाम पहुंचे। मैं आपको बैक वक्त टिकटॉक, ट्विटर, ट्विच, रंबल, ओडिसी, लिंक्डइन और फेसबुक पे खुश आमदीद कहता हूं। आज के इस लाइव स्ट्रीम सेशन में मुख्तसर लाइव स्ट्रीम सेशन है, लेकिन आग बहुत ज्यादा जोर की लगी हुई है और धुआं उठ रहा है। और जहां धुआं उठता है, वो अंग्रेजी का मुहावरा है, देयर इज नो स्मोक विदाउट फायर। अगर धुआं नजर आ रहा है तो आग भी कहीं पे लगी हुई है लाजमी तौर के ऊपर। और वो किस तरह लगी हुई है उसके बारे में बात करेंगे। मैं आपको अपनी स्क्रीन शेयर करता हूं। सबसे पहले तो आपको नजर आ रहा है, ये एक तस्वीर है जिसमें मरियम नवाज साहिबा, उनका असल चेहरा दिखाई दे रहा है। प्लास्टिक सर्जरी से पहले असल दांत उनके दिखाई दे रहे हैं। उन्होंने हाथ अपना पकड़ा हुआ है इसहाक डार साहब का। संबदी भी हैं आपस में, फैमिली फ्रेंड्स तो हैं। जो उनका एक पुराना गहरा ताल्लुक है फैमिली फ्रेंडशिप के तौर के ऊपर। इसहाक डार साहब जो है वो नवाज शरीफ साहब के जो भी मैनेजर थे, मुंशी थे, जो भी थे, और अब फाइनेंस मिनिस्टर हैं। इसी तरह तरक्कियां होती हैं यहाँ पे पाकिस्तान के अंदर, कोई अचंभे की बात नहीं है। लेकिन अब इंटर मैरिजेस के थ्रू जो है वो स्ट्रेंथन किया जाता है ताल्लुक वास्ते को। तो ये तस्वीर आपको जो दिखाई दे रही है, इसमें मरियम नवाज साहिबा ने हाथ जो है वो कंधे के ऊपर रखा हुआ है इसहाक डार साहब के, और इसहाक डार साहब ने उनके हाथ पे हाथ रखा हुआ है। दोनों समधी जो हैं वो बहुत खुशगवार मूड के अंदर इस वक्त दिखाई दे रहे हैं। अब इस सारी सूरत हाल के अंदर मैंने स्टोरी आपके साथ जो ब्रेक की है वो है जिसका मैंने कैप्शन रखा, और मुझे पूरा हक हासिल है, जो मर्जी मैं कैप्शन रख सकता हूं। मैं आजाद मुल्क के अंदर रह रहा हूं और मुझे आजादी राय का इजहार करने की भी आजादी मुकम्मल तौर के ऊपर है। पापा की BMW मरियम नवाज, मैंने इसके ऊपर बात की, और जो मैंने इसके ऊपर जो डिटेल के अंदर बात की वो उर्दू के अंदर भी मैंने ये ट्वीट की, और इसके ऊपर रिस्पांस बड़ा जोर का बज के रिस्पांस आया अब्बास खान अफरीदी की तरफ से। उसके ऊपर भी बात करते हैं, लेकिन इतनी जोर से और इतना फौरी रिस्पांस आया, तो इसका मतलब है कि मैंने आपको जो शुरू में बात की कि आग जो है वो देयर इज नो स्मोक विदाउट फायर। कहीं आग लगी है तो धुआं नजर आ रहा है ना जनाब। क्योंकि मुकदमाबाजी जिसने करनी होती है ट्वीट नहीं करते, मुकदमा करते हैं। सो बिस्मिल्लाह मुकदमा करें। मैंने जो आपको ये डिटेल्स बताई हैं वो ये हैं कि पापा की BMW मरियम नवाज, जो स्टोरी आपको इस वक्त स्क्रीन के ऊपर नजर आ रही है, जो मैंने शेयर की है, मेरे जराये के मुताबिक मेरे जराये ने यह दावा किया कि अब्बास खान अफरीदी साहब, ये सबको पता है कि वो PML नून के ज्वाइंट सेक्रेटरी और टेक्सटाइल इंडस्ट्री के साबिक वफाकी वजीर और सेनेट ऑफ पाकिस्तान के रुकन भी रह चुके हैं। अब यहां पे स्टोरी से हट के मैं ये बात लाजमी करना चाहूंगा, और आपको अच्छे तरीके से पता है, और ये मेरे मुशाहिदे के अंदर, जाती तौर पे मेरे इल्म के अंदर ये बात है कि पाकिस्तान के सेनेट का मेंबर बनने के लिए आपकी बोलियां लगती हैं जिस तरह, और जो जितने ज्यादा पैसे पार्टी के टिकट के हिसाब से सेनेटर बनने के पैसे होते हैं। सबसे सस्ता जो आखिरी मैंने चेक किया था 2018 के अंदर, वो सेनेटर बनने का सबसे सस्ता रेट MQM का था। ये मैं जाती तौर के ऊपर इसका गवाह हूं। मैं हल्फिया ये इकरार करता हूं कि सेनेटर बनने के लिए MQM की सबसे सस्ते पैसे थे, कोई 4-4.5 करोड़ थे। फिर ऊपर पार्टी के हिसाब से ऊपर चले जाते थे पैसे, और पैसे देके सेनेटर पाकिस्तान के अंदर बनना जो है ये एक रिवायत डाल दी गई है। और फिर जिस तरह जो नो कॉन्फिडेंस मूव हुआ और जो सिंध हाउस के अंदर हुआ, और 20-20 करोड़ का इमरान खान साहब ने भी इसका जिक्र कई दफा मुतअद्दिद बार किया। ये पाकिस्तानी सियासत में, और जो पाकिस्तान को समझते हैं, जो केस एक्सपर्ट्स हैं, उनको अच्छे तरीके से पता है कि पाकिस्तान में सेनेटर बनने का क्राइटेरिया जो है वो क्या होता है। पॉलिटिकल लॉयल्टी जो है वो चंद लोग ही होते हैं जिनको पॉलिटिकल लॉयल्टी की वजह से सेनेटरशिप जो है वो नसीब होती है, या PTI में लोगों को मिल गई। बाकी जो है वो नीलामी होती है, और उस नीलामी के नतीजे के अंदर जो है वो जाहिर बात है, लोग चाहते हैं कि वो पावर कॉरिडोर्स के अंदर उनके आए और लोगों से मिल सकें और अपने तल्लुकात बना सकें। और कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट की किसी को परवाह नहीं होती है। इस मौजू से हटके मैं बता रहा हूं, वो अपनी ऑफिशियल पोजीशन को इस्तेमाल करते हैं अपने कारोबार को मुस्तहकम करने के लिए। वापस अपनी स्टोरी के ऊपर आते हैं। स्टोरी के अंदर जो मैंने आपको बात बताई, वो मेरे जराये ने जो दावा किया, वो दावा मैंने आपके सामने लिखा हुआ है कि उसके मुताबिक अब्बास खान अफरीदी साहब PMLN के ज्वाइंट सेक्रेटरी और टेक्सटाइल इंडस्ट्री के साबिक वजीर और सेनेट ऑफ पाकिस्तान के रुकन है। वो अफरीदी ट्रेडर्स के बानी और CEO, चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर भी हैं,
और एफबीआर के जराए ने ये बात हम तक पहुंचाई। एफबीआर के जराए के मुताबिक जो है पाकिस्तान की अमीर तरीन जो करप्ट शराफिया है सारी की सारी, आपको पता है 426 लोगों का पनामा पेपर में नाम था। वजीर आजम नवाज शरीफ थे, इसलिए पूरी दुनिया में वो जाहिर बात है फ्रंट के ऊपर थे, पैसे भी सबसे ज्यादा उन्हीं के थे, इसी वजह से उनका नाम लिया जाता है। लेकिन यहाँ तो जाहिर बात है वो अशराफिया, एक शादी के ऊपर कुछ लोग गए, उन्होंने पूछा जी लड़की का बाप करता क्या है, तो उन्होंने बताया पाकिस्तान का ही, मुझे कोई इंटरव्यू के अंदर बता रहे थे कि इसका पनामा पेपर के अंदर नाम है। अब ये क्रेडिबिलिटी, आप सोसाइटी की फिर सिचुएशन देख लें, सोसाइटी की क्या सिचुएशन होगी। लेकिन एफबीआर के जराये के मुताबिक ही इज पार्ट ऑफ द क्लेप्टोक्रेसी ऑफ पाकिस्तान। ठीक है जी, ये जराये ये दावा करते हैं, ठीक है, रूलिंग एलीट है और वो सारे के सारे क्लेप्टोक्रेसी का हिस्सा है। अब आगे जो मजीद ये इंटरेस्टिंग होता है कि नैब को दावा फिर ये किया गया कि नैब को इनके असासों और टैक्स गोशवारों के बारे में पूछ गछ करने की अशद जरूरत है। बड़ी जायज बात है जी, इसमें किसी को कोई शक नहीं होना चाहिए, कोई भी ईमानदार आदमी और सामने खोल के रख देगा सब कुछ। और वो ये पूछना चाहिए कि इतने अमीर क्यों हुए हैं। मैं क्यों कह रहा हूं, कमेंट्स के अंदर हम जाएंगे और लोगों के कमेंट्स, जो इनके अपने इलाके के, जो इनके अपने जो अफरीदी ट्राइब के जो लोग हैं, जो खैबर एजेंसी के लोग हैं, बाजोड़ के लोग हैं, उन्होंने क्या लिखा हुआ है वो भी मैं आपको बताना चाहूंगा। लेकिन बहरहाल वो उनके कमेंट्स हैं, सिर्फ आप तक मैं उनकी जुबानी आप तक पहुंचाना चाहूंगा। लेकिन आपको मैं सिर्फ ये बात बताता हूं कि इनकी पूछगछ करने की डिमांड कीजिए कि ये इतने अमीर कैसे हो गए, इनके असासों की तादाद में हुकूमत में रहते हुए इतना ज्यादा इजाफा कैसे हो गया। जरा ये भी दावा करते हैं कि इनके भाई अमजद आफरीदी जब एमपीए बने तो उसके बाद से दिन दुगनी रात चुगनी इनके जो है वो जराए में इजाफा हुआ है। अब मैं कहता हूं कि आगे आप सोच रहे होंगे कि ये मैं अभी आपको ये सब कुछ क्यों बता रहा हूं। वजह यह है कि एफबीआर के जराए का दावा है कि अब ये जराए का दावा है, ठीक है, कि मुबैना तौर के ऊपर अब्बास आफरीदी साहब ने मरियम नवाज साहिबा को बीएमडब्ल्यू तोहफे के अंदर दी है। लेकिन क्यों इसने, और मजीद इसने जो है वो मुबैना तौर के ऊपर ये इल्जाम लगाया जा रहा है, इसहाक डार साहब को भी जी उनके ऊपर भी इल्जाम लगाया गया कि उनको भी जो है ये दी है। एक बार फिर सवाल है कि क्यों ये किया गया है, व्हाई इट हैज बीन डन। ये बहुत अहम सवाल है और इसको डिस्कस करने के लिए ही आज का ये वीलॉग है। और क्योंकि ये इस वक्त जो है वो हैशटैग भी इस वक्त मैंने रिक्वेस्ट की थी कि इसको शेयर करें पापा की बीएमडब्ल्यू से, तो ताकि पता तो चले ना। और ये कोई नया किस्सा नहीं है, पाकिस्तान में इस तरह के बड़े किस्से हैं, लेकिन बहरहाल किस्से सामने आने चाहिए क्योंकि अरशद शरीफ शहीद, हमारा भाई शहीद कर दिया गया, इमरान रियाज खान को डाक लिया गया, अभी तक दबा के रखा हुआ है और बाकी किसी को ये बोलने सिरे से दे ही नहीं रहे, उल्टा मेरे ऊपर उल्टा कुत्ते छोड़े हुए इन्होंने भौंकने के लिए। कोई बात नहीं, भौंकते रहे, आपका भाई यहाँ पे मौजूद है। अब एफबीआर के जराये का ये दावा है कि एफबीआर में मौजूद जराये का ये दावा है कि जो आफरीदी साहब हैं, इन्होंने जो अब्बास आफरीदी साहब है, इन्होंने जो मुबैना तौर के ऊपर इन्होंने बीएमडब्ल्यू गिफ्ट जो की है, पापा की बीएमडब्ल्यू जो मरियम बीबी को गिफ्ट की है, और इसहाक साहब को जो है, इसहाक डार साहब को मुबैना तौर के ऊपर इल्जाम लगाया जा रहा है कि उनको गिफ्ट की है। अब एफबीआर ही के जराये कहते हैं कि अब्बास आफरीदी साहब ने हाई क्वालिटी की कोयला, ये कोयला पाकिस्तान में जो निकलता है, पंजाब में निकलता है, उसकी क्वालिटी बड़ी थर्ड क्लास होती है, इतनी खास उसकी क्वालिटी नहीं होती। तो आपकी जो ईंटों के भट्टों में भी कोयला इस्तेमाल होता है और पावर प्लांट्स में जो कोयला इस्तेमाल होता है वो हाई क्वालिटी कोयला है, वो या तो बलूचिस्तान से निकाला जाता है या अफगानिस्तान से आता है, अफगानिस्तान का सबसे बेस्ट कोयला है। इन्होंने जो है वो एफबीआर के जराये कहते हैं कि हाई क्वालिटी सस्ती कीमत में अफगानिस्तान से कोयला मंगवाया जी। उसके बाद इन्होंने वहां पे भी पैसे अफगानियों को भी दिए, लेकिन यहाँ पे जराये ये दावा करते हैं, ये इल्जाम लगाते हैं कि इन्होंने अंडर इनवॉइसिंग करके बेतहाशा जो है वो इसके ऊपर टैक्स की मद के अंदर पैसा बचाया और पैसा बनाया और असल पैसा कमाया उन्होंने टैक्स की मद के अंदर, इसके अंदर बचाया। और ये मैं क्योंकि तोरखम के ऊपर 2010 में रह चुका हूं एज द विंग कमांडर ऑफ द खैबर राइफल्स, तो मुझे अच्छे तरीके से ये बात पता है कि ये मैनेज करना कोई इतना बड़ा मसला नहीं है। वहां पे हर चीज के फिक्स रेट्स हैं, कस्टम्स को अंदर लेके आना, अंडर इनवॉइसिंग करवाना, इनवॉइस के बगैर ही लेके आना, ये भी कोई इतना बड़ा मसला यहाँ पे कोई भी नहीं है। ये काम होता रहा है, ये मेरा जाती मुशाहिदा है, मैं गवाह हूं इस बात का। अफगानिस्तान पाकिस्तान बॉर्डर के ऊपर और जब मैंने उसके ऊपर आवाज उठाई और ये बंद किया तो मुझे सजा के तौर के ऊपर वहां से फौरी तौर के ऊपर ट्रांसफर कर दिया गया था। ये किसी और दिन इसके ऊपर बात करेंगे। लेकिन ये जो कोयला है, ये जराये दावा करते हैं कि साहिवाल के पावर प्लांट में जाके बेचा गया और बहुत बड़ी तादाद के अंदर ये कोयला था। ये कहा जाता है
جس میں سے اب یہ نتیجہ اخذ کرتا ہوں میری ذاتی رائے کے مطابق یہ اربوں کے اندر جو ہے پھر یہ کوئلہ گیا ہوگا. بہرحال یہ ایک assumption ضرور ہے, لیکن یہ جس طرح بات چیت آپ اس کو ڈیڈکٹ کریں, کوئی ایگزیکٹ فگرز ہمیں معلوم نہیں ہے, لیکن یہ ایف بی آر میں انکوائری باقاعدہ کھلی ہوئی ہے. ٹھیک ہے, اچھا اس کے بعد یہ پھر انہوں نے اس کے اوپر بے تحاشا پیسہ کمایا ہوگا, یہ بھی ایک assumption ضرور ہے, لیکن یہ assumption based on the source report ہے. اب سورسز یہ کہتی ہیں کہ ایف بی آر نے, فیڈرل بیورو آف ریونیو نے ان کے اوپر عباس خان افریدی صاحب کے اوپر انکوائری کھول دی. انکوائری جب انہوں نے کھولی تو تب عباس خان افریدی نے یہی ایف بی آر کے, اور میں آپ کو بتاؤں کہ ایف بی آر والوں کو کس طرح پتا چلا ہوگا, پاکستان کے اندر ایک ٹرینڈ ہے کہ جو پیسے دیتا ہے وہ خود سب سے پہلے باہر جا کے بتاتا ہے, چاہے وہ فوجیوں کو, جرنیلوں کو پیسے دے, آئی ایس آئی والوں کو دے, یا یہاں پہ ایف بی آر یا بیوروکریٹس جس کو بھی دے, سب سے پہلے خود باہر آ کے بتاتا ہے. آئی ایس آئی والے فائلیں کس طرح بنا لیتے ہیں, بیوروکریٹس کے اوپر بنا لیتے ہیں اور بعد میں ان کو بلیک میل کرتے ہیں, کیونکہ جنہوں نے پیسے کھلائے ہوتے ہیں وہی آ کے باہر بولتے ہیں کہ جی پیسے کھا لیے, پیسے کھا لیے. یہ اسٹوری سے ہٹ کے میں آپ کو بتا رہا ہوں کہ یہ طریقہ واردات پاکستان کے اندر یہ اس طرح چلایا جاتا ہے. تو ایف بی آر کے ذرائع کا دعویٰ ہے کہ جناب عباس افریدی صاحب نے مبینہ طور کے اوپر حکومتی حلقوں کے اندر رشوت دی, اور مبینہ طور کے اوپر انہوں نے جو ہے وہ مریم بی بی کو بی ایم ڈبلیو تحفے میں دی, اور مبینہ طور کے اوپر اسحاق ڈار صاحب کو بھی انہوں نے بی ایم ڈبلیو جو ہے تحفے میں دی. ان کیسز میں, کرپشن کیسز میں اس طرح پہلے بھی بہت دفعہ سامنے آئی ہے, پاکستانی ایلیٹ اس طرح کے کام کرتی رہتی ہے, یہ کوئی نئی بات نہیں ہے بہرحال. لیکن بہرحال یہ الزام لگایا گیا, اور میں نے الزام آپ کے سامنے پیش کیا, اور میں نے ساتھ یہ لکھا کہ جی عاصم منیر صاحب آپ یہ بتائیں کہ آپ اس معاملے کا نوٹس لیں گے, آپ کے جرنیلوں نے, جنرل رانی نے, اور آپ کے جو لارڈ ہیں, آپ کے مالک ہیں, آپ کے آقا نواز شریف نے مل کے پورے پاکستان کے ساتھ جو کھلواڑ کر رہے ہیں اس کا کوئی آپ نوٹس لیں گے, یا پھر لگتا یہ ہے کہ آپ بھی اس کھلواڑ کا ہو سکتا ہے حصہ بن گئے ہوں؟ کیا ایسی بات ہے؟ سوال اٹھانا ہمارا حق ہے, ہمیں آزادی ہے سوال اٹھانے کی. کیا آپ سٹیک ہولڈر تو نہیں ہے ساری کی ساری جو یہ کھیل کھیلا جا رہا ہے پاکستان کے اندر؟ کیونکہ پرانی باتیں جو ہے اتنی آسانی کے ساتھ تو نہیں مرتی نا, مفت کی شراب منہ کو لگی کون چھوڑتا ہے بھلا, آپ مجھے بتائیں. اور ویسے بھی چاچو کی آپ کو پتا ہے عادتوں کا جو ہے, ہمیں جو رپورٹیں ہیں وہ تو آپ کے سامنے ہیں ساری کی ساری. اور کیا آپ بھی انجوائمنٹ یہ کر رہے ہیں اس میں؟ اب بات تو پھر بندہ عام آدمی میرے جیسا, میری ذاتی رائے کے مطابق یہی کہے گا نا کہ پاپا کی بی ایم ڈبلیو, جیسا باپ ویسی بیٹی. ٹھیک ہے, لائک فادر لائک ڈاٹر, یہ بات تو پھر کہنے کی بنتی ہے نہیں بنتی, اور ذاتی رائے کے مطابق میں یہ بات بالکل کہہ سکتا ہوں. اب میں نے ساتھ یہ بھی کہا کہ میں بڑے خوش دلی کے ساتھ اگر کوئی انکوائری اس کی ہوتی ہے اس میٹر کی, تو میں اس معاملے کو لازمی طور کے اوپر جو ہے وہ اٹھاؤں گا, اور آپ کی انکوائری کی پبلیکیشن جو ہے وہ میں لازمی شیئر کروں گا. اب ہوتا کیا ہے جناب, میرا خیال تھا یہ یہاں تک ہی رہے گی بات. اب بات بتا دیے, کوئی انکوائری وغیرہ آ جائے گی آگے, بتائیں گے کوئی بیان آ جائے گا, نہیں جی بیان شاید نہیں آتا. ہاں اس کے اوپر کمنٹس بڑے مزے کے ہیں یار, لوگوں نے جیسا باپ, راجہ ارشد کہتے ہیں جیسا باپ, یہ ان کے کمنٹس ہیں کہ جیسا باپ ویسی بیٹی. عاصم منیر صاحب نے اس معاملے کا نوٹس کیوں لینا ہے, وہ خود ان کا نوکر ہے راجہ صاحب. اور سنیں جی, گلگت بلتستان اسمبلی کو سیل کر کے مکمل کنٹرول سنبھالی ہے. ملک میں اس وقت انڈکلیئرڈ مارشل لا ہے, جس کو ہم نیو مارشل لا کہتے ہیں. جرنیلی ٹولہ ملک کی سلامتی کے لیے خطرہ بن چکا ہے, یہ راجہ ارشد صاحب نے کہا. اور گلگت بلتستان کے جو وزیر اعلیٰ مہدی صاحب کو میرے خیال میں عمران خان سے وفاق کی جو ہے وہ سزا دی جا رہی ہے, اس میں کوئی شک کسی کو ہونا نہیں چاہیے. ابھی تک تو کسی کو کوئی شک نہیں ہے, لیکن لوگوں نے اس کے اوپر یہ آپ دیکھیں بڑے انٹرسٹنگ قسم کے جو ہیں اس کے اوپر کمنٹس دیے ہیں, ان کے بارے میں بھی بتایا ہے. ٹھیک ہے, جو بے تحاشا لوگ باتیں کر رہے ہیں, لوگوں کو تو آپ کو کرپشن وے آف لائف ہے ببل بٹ گروپ کا, تو ان کے لیے اتنا بڑا مسئلہ تو کوئی ہے نہیں. ٹھیک ہے, لیکن آپ دیکھیں کہ یہ اس نے انگریزی کے اندر پہلے اسی بندے نے جو اپنے آپ کو کہتا ہے, انہوں نے سب سے پہلے انگریزی کے اندر یہ لکھا کہ جناب پتلیا لکھوایا جو بھی عباس خان افریدی نے اسی کے اوپر ٹویٹ کے اوپر کہ آئی واز دا ہائیسٹ ٹیکس پیئنگ پارلیمنٹیرین, پتہ نہیں کتنے ٹیکس پارلیمنٹیرین دیتے ہیں. ایاز مار صاحب کو اغوا کیا گیا تھا, وہ ہائیسٹ پاکستان کے ٹیکس پیئر تھے, ان کو آئی ایس آئی کراچی نے اغوا کر کے رکھا ہے, بڑے دن 1.5 مہینے بعد چھوڑا ہے. تو بہرحال آپ کہتے ہیں کہ آئی ایم دا ہائیسٹ ٹیکس پیئر پارلیمنٹیرین ویئر یو alleged me falsely by raising false allegation in order to defame me. اچھا, I will file a lawsuit against you in both Pakistan and England and will drag a traitor like you into the court and make you bite the dust. افریدی تم ہو کون ہوئے؟ میں 3rd جنریشن پاکستان آرمی آفیسر ہوں, پاکستان کے لیے حق اور سچ کی جنگ لڑ رہا ہوں,
اور تم مجھے ٹریٹر بولتے ہو؟ تمہاری اپنی اوقات کیا ہے کہ تم مجھے ٹریٹر بولو؟ تم آؤ، میں نے کمنٹ اس کے اندر لکھا ہے، میں نے کہا جی آئی ویلکم یو ٹو کم اینڈ لodge a suit. I shall be waiting for your notice. Also be prepared for a counter notice for calling me a traitor. ٹھیک ہے، ڈیفیمیشن اصل تیدر ہو رہی ہے. And bring along the invoices and payments detail regarding the import of coal and selling it to Saiwal Power Project and detail deposited with the FBR. Come over to the UK, which unlike Pakistan is not laundry for the corrupt people who just tweet and run away. ٹھیک ہے، I'm waiting for you افریدی. نس نہ جائیں، ٹھیک ہے، آئیں. تم سے پہلے بھی بڑے بڑے ببل بٹ گروپ والے آئے ہیں یہاں پہ، اپنا شوق پورا کر کے گئے. تم بھی آ جاؤ، شاباش، خوشبو لگا کے تم بھی آ جاؤ. میں نے بڑے جرنلسٹک ریسپانسبلٹی کے ساتھ جرنلسٹک کوڈ آف کنڈکٹ کے مطابق رپورٹ کی ہے. اگر تمہیں ابھی تک یہ بات، میرے خیال میں تو کسی آرڈر کے تحت تم نے یہ کام کر دیا ہے، کیونکہ مقدمہ کرنے والے ٹویٹیں نہیں کرتے. لیکن آؤ، تمہیں کس چیز کا انتظار ہے؟ اردو میں اس نے یہ بات، یہ بندہ مجھے کہتا ہے کہ جی میں سب سے زیادہ ٹیکس دینے والا پارلیمنٹرین رہا ہوں. اچھا جی، آپ نے جھوٹ پر مبنی کہانی جوڑ کر میری ساکھ اور شہرت کو نقصان پہنچانے کی کوشش کی ہے. ساکھ اور شہرت کے بارے میں جو افریدیوں سے پوچھا وہ نیچے میں پڑھا دیتا ہوں کمنٹس کیا لکھے ہوئے ہیں. کیا تمہاری ساکھ ہے اور کیا تمہاری شہرت ہے؟ اور تمہارے اپنے علاقے کے لوگ جو ہیں کوکی کھیل وغیرہ بھی اور باقی بھی کیا کہتے ہیں تمہارے بارے میں؟ خیبر سے لے کے لنڈی کوتل تک جو ہے وہ، جمرود سے لنڈی کوتل تک تمہارے بارے میں جو لوگ باتیں کرتے ہیں وہ تمہارے خیال میں ہمیں نہیں پتا. لیکن چلو تم آ جاؤ، شوق پورا کرو. کہتے جی جس کے خلاف میں پاکستان اور لندن کی عدالت میں آپ کے خلاف حد کی عزت کا دعویٰ دائر کر رہا ہوں. سو بسم اللہ. جب تک تمہاری ناک زمین پر نہ رگڑواؤں تب تک تم جیسے وطن دشمن کو نہیں چھوڑوں گا. اوئے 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 اوئے، یہ دن آگے ہیں کہ افریدی مجھے وطن دشمن کہہ رہا ہے. تھرڈ جنریشن پاکستان آرمی آفیسر کو جس کی گواہی جو ہے وہ پاکستانی قوم دیتی ہے. تو میں نے کہا ہے میں آپ کو خوش آمدید کہتا ہوں، آپ آئیں اور مقدمہ کریں. میں آپ کے نوٹس کا انتظار کروں گا. مجھے وطن دشمن کہنے کے اوپر جوابی نوٹس کے لیے بھی آپ تیار رہیں. اور کوئلے کی درآمد اور سائیوال پاور پروجیکٹ کو فروغ کرنے کے حوالے سے رسیدیں اور ادائیگی کی تفصیلات اور ایف بی آر کے پاس جمع کردہ تفصیلات ساتھ لائیں. ورنہ ویسے بھی ڈسکلوجر کے اندر ہم نے مانگ لینا ہے، ابھی باقیوں سے ہم نے مانگنی ہے ڈسکلوجر میں چیزیں. ہماری مرضی، ہم ڈسکلوجر میں جو چیزیں مانگے ہم مانگیں گے سامنے لے کے، آپ کو ویسے بھی آنی پڑیں گی. باقی بہت ساری تفصیلات کے ساتھ بھی آپ کو یہ چیزیں دینی پڑیں گی. برطانیہ ہو جو پاکستان کے برعکس ان کرپٹ لوگوں کی جنت نہیں ہے جو صرف ٹویٹ کر کے بھاگ جاتے ہیں. ٹویٹ کر کے بھاگنا نہیں، ٹھیک ہے، ببل بٹ گروپ کی طرح یا کوئی پریس کانفرنس کر کے میں یہ کرنے لگا ہوں کر کے ہیں، تو ببل بٹ گروپ والی حرکت نہ کرنا. ابھی تم وقت ہو تو انہی کی تم ساتھی ہو بھائی، لیکن بہرحال آنا ضرور. میں سو بسم اللہ تمہارا میں انتظار کر رہا ہوں یہاں پہ. ٹھیک ہے، مرچیں لگی ہوئی ہیں، میں نے یہ بھی ٹویٹ کی ہے، مرچیں لگی ہوئی ہیں باؤ جی کے لاڈو بلے کو. یہ دیکھیں باؤ جی کا لاڈو بلا یہاں پہ آپ کو نظر آ رہا ہے نا، یہ میں نے لکھا ہے یہاں پہ اس کی، یہ اس کی شکل ہے جی. یہ افریدی صاحب ہیں سامنے نظر آ رہے ہیں آپ کو. لندن میں باؤ جی سے ملاقات کے لیے تشریف لے کے آئے ہوئے ہیں فائلیں اٹھا کے. میں نے کہا مرچیں لگی ہوئی ہیں باؤ جی کے لاڈو بلے کو. لگتا ہے فوری آرڈر ملا ہے یا تو پاپا کی لاڈلی سے یا پاپا کی طرف سے جواب دو. اسی لیے اردو جواب بھی انگریزی والی ٹویٹ پر دے دیا ہے. ڈکٹیشن تو فوجی لگتی ہے ویسے، آپس کی بات ہے. کہیں چاچو وسکی نے تو جواب لکھ کے نہیں بھجوایا، یہ بھی ہمیں پتہ لگنا چاہیے ضرور. اس کے اوپر یہ بھی بات چیت ہونی چاہیے. پتہ نہیں پاکستان میں رہ کے ان کی عادتیں اتنی خراب ہو جاتی ہیں کہ یہ سمجھتے ہیں کہ سارا دنیا جو ہے وہ ان کے باپ کی جاگیر ہے. حالانکہ یہاں پہ جب یہ آتے ہیں تو اس طرح منہ اٹھا کے پھر رہے ہوتے ہیں، پتہ نہیں کس کو ڈھونڈ رہے ہوتے ہیں. بالکل لونوں کی طرح پھر رہے ہوتے ہیں بیچارے، ان کو کوئی پوچھ نہیں رہا ہوتا، یہ اس طرح پھر رہے ہوتے ہیں. قسم خدا کی ان کی حالات اور ان کے واقعات دیکھ کے تو بڑا افسوس ہوتا ہے ان کو دیکھ کے. یہاں پہ آ کے جو ان کی آنکھیں چدیائی بھی ہوتی ہیں اور یہ پھر رہے ہوتے ہیں یہاں پہ. میں چاہوں گا لیکن جاتے سے پہلے کہ آپ کو ایک دفعہ سر، بہت سے سخت بھی لوگوں نے کمنٹس کیے ہیں، لیکن میں چاہوں گا کہ میں آپ کو کوئی کمنٹس لوگوں کے دکھاؤں کہ لوگ ان کے بارے میں جو ہے وہ کیا کہتے ہیں. میں اس کے بارے میں بتاؤں گا آپ کے اپنے بارے میں جو ہے وہ کیا مسئلہ ہے. اور میں اس لیے کہہ رہا ہوں کہ اب اتنی زیادہ باتیں ہیں، کوئی میں دیکھ رہا ہوں کہ کوئی چیز بغیر گالیوں کے ہو تو پھر بندہ جو ہے نا یہاں پہ لکھے، اور تو بندہ یہاں پہ ملتی نہیں ہے باتیں. یہاں پہ اس طرح کی باتیں لکھی ہوئی ہیں اور میں اسی وجہ سے کوشش کر رہا ہوں کہ اس کو جو ہے وہ آپ کو جو ہے وہ بتاؤں کہ کوئی یہاں پہ کسی نے بات لکھی ہوئی تھی ان کے بارے میں. اور چلیں یہ آپ ہی کے ٹرائب کا ایک بندہ ہے رحمان آفریدی، 7 گھنٹے پہلے اس نے لکھا ہے. میں صرف ان کا آپ کو بتا دوں کہ رائے ان کی رائے ہے
ये इससे कंपनी का मेरा कोई लेना देना नहीं है। डिस्क्लेमर मैं आपको पहले बता देता हूं, ये डिस्क्लेमर है कि ये उनकी राय है, इससे मेरा लेना देना, ना मैं इसको एंडोर्स करता हूं, ना मैं इसके खिलाफ कोई बात करता हूं, बल्कि ये तो हमारे पास जो है ना, ये आप देखें कि ये जो राय है, ये आपको बताई वाज़ेह तरीके से मैं बता दूं कि ये एक राय एक सोशल मीडिया के ऊपर 7 घंटे पहले जो राय ली गई है रहमान आफरीदी की, ये उनकी राय है। वो कहते हैं जी अब्बास आफरीदी को हम बहुत करीब से जानते हैं, इनका वालिद शमीम आफरीदी सेनेटर है, भाई अमजद आफरीदी है, ठीक है, शमीम अकबर बुगटी का मुंशी था, अमजद आफरीदी एमपी है, बाप बेटा पीपल पार्टी ज्वाइन कर चुके हैं, शमीम अकबर बुगटी का मुंशी था, अकबर बुगटी के कत्ल के बाद इनकी सारी कंपनियां सामान बिल्डोज अरबों का सामान शमीम अफरीदी ले रहा, कोयले का बड़ा कारोबार है, ये कहते हैं जनाब रहमान आफरीदी साहब कहते हैं, ठीक है। और इसके अलावा जो है वो लोग इसके ऊपर जो बातचीत कर रहे हैं वो बख्तियार अफरीदी साहब, अफरीदियों की मैं कह रहा हूँ कुछ भी नहीं होगा, पाकिस्तान को 75 साल से बहुत बेदर्दी से लूटा गया है, अब भी यही होगा, जो पूछने वाले वो भी इस जुर्म में बराबर के शरीक हैं, तो फिर तहकीकात कौन करेगा, इसलिए जो है वो बात यही करते हैं। बाकी कोई बहुत सी बातें हैं, लेकिन बातें जो है वो सारी की सारी कोई इस किस्म की नहीं है कि यार बंदा जो है वो बात आपके साथ कर सके, यहाँ पे बता सके, क्योंकि इस किस्म के अल्फाजों जो है वो अल्फाजों के अंदर बात की हुई है, लोग आराम सुकून से जो है वो बात कम ही करते हैं, लेकिन बहरहाल जो भी लोग बातचीत कर रहे हैं उसके बारे में लोग मुख्तलिफ किस्म की बातें जो है, इमरान खान के दौर में जारी बात है, हक है लोगों को बात करने का कि उस दौर में भी बहुत से लोगों ने जो है वो टैक्स चोरी किया, उनके बारे में क्यों नहीं बात की गई, लोग ये बात भी करते हैं, तो उसके ऊपर बिल्कुल आप बात करते हैं, आपका हक है बात करने का, आपकी बात जो है वो आवाम तक पहुंचाना जो है वो हमारा हक है जी, हम आपको पहुंचाएं बातों को, वो हम आपको पहुंचा रहे। तोशा खाना का इतना इन्होंने रोला मचाया, तोशा खाना कैसी सिरे से खत्म हो गया, तोशे खाने का पीछे बचता ही नहीं है, तो आप बताएंगे, फिर आप बताएं पीछे तोशा खाना ही नहीं बचा तो फिर क्या होगा, आप बताएं। अच्छा, उसके अलावा मैं यहाँ पे कुछ इंपॉर्टेंट चीजें देख रहा था कि यहाँ पे जो है वो लोग जो बातचीत कर रहे हैं, खैर मैं पूरे कबीले के ऊपर बात नहीं करूंगा, मेरे बहुत ज्यादा दोस्त हैं जी कबाली अफरीदियों के अंदर, ये बात तो मैं नहीं कर सकता इस किस्म की, बहुत ज्यादा टॉन्ट्स हैं, टॉन्ट्स के ऊपर भी मैं बात नहीं करता। और लोग कहते हैं जी कि कुछ नहीं होगा, अब्बास अफरीदी का कौन सा एफबीआर की बात कर रहे हो, 63 के लॉ के मुताबिक एफबीआर सिर्फ पीटीआई के लिए है, ठीक है। और अदनान कबायली कहते हैं, मैं आपको सिर्फ बता दूं कि जी अदनान कबायली कहते हैं जी कि मैं आई नो अमजद अफरीदी, मैं जानता हूँ अमजद अफरीदी जो उनके भाई हैं वेरी वेल, बिकॉज ही इज फ्रॉम माई विलेज, उनके गांव से हैं, उनके अपने गांव से हैं, ये अदनान कबायली कह रहे हैं। He was seller of second-hand beer, Karachi, कच्ची शराब, and his money he started politics. It's story of long time ago, and he's a millionaire. And yes, he is also from a family, from the family. मतलब इनके अपने खानदान के अंदर वो बता रहे हैं। ये कमेंट है, मैं इसको इंडोर्स नहीं करता, क्या पता सच है झूठ है, ये तो मुझे नहीं पता इसके बारे में, और लेकिन ये कमेंट्स हैं आपके सामने आ रहे हैं कमेंट्स, और मैं इसी वजह से जो है ये सारी की सारी कमेंट्स आपको बता रहा हूँ। शतूंगड़े भी दरमियान के अंदर घुसे हुए तो बहुत होते हैं, आपको पता है, लेकिन इस वक्त जो बातें हैं वो आपके सामने हैं, और यहाँ पे जो बातें हो रही हैं वो मुर्शद कहते हैं, राय साहब आई एम टोटली एग्री ऑन कोल फ्रॉम बलोचिस्तान टू केपी गेट, डीलिंग इन कोल एंड ऑयल, फादर सेनेटर, कमेटी चेयरमैन, ब्यूटीफुल थिंग, बिलोंग टू पीपीपी, मतलब सारा घर है, गंदा है पर धंधा है। अब ये कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट अगर नहीं है तो क्या है, ये तो बात तो सारी की सारी ये है ना, तो कोई नहीं, आप सो बिस्मिल्लाह तशरीफ लेके आए जनाब, आप अपना शौक पूरा करें और हम डिस्क्लोजर में अपना शौक पूरा करेंगे। फिर अपना ख्याल रखें अजीजान मन, ये इस वक्त तक जो है ये बात हो रही है, आप लोग जिस तरह की गालियां इनको निकाल रहे हैं अपने कमेंट्स में, मैं वो मुनासिब नहीं समझता कि ये सारी चीजें जो हैं ये आपके साथ शेयर करूं इस वक्त, लेकिन यहाँ पे और भी बहुत सी बातें आइंदा आने वाले दिनों के अंदर हम खोलेंगे, तो एक दफा इनको तशरीफ लाने दें, तो वो सारी की सारी बातें भी जो है वो हम खोलेंगे, लाजमी तौर के ऊपर आपको बताएंगे, ताकि पता चले कि किस तरह ये जो है सारे का सारा गंदा है पर धंधा है, ये चलाया जाता है। उस वक्त तक मुझे इजाजत दीजिए अजीज़ान मन, अपना ख्याल रखिए, बहुत जल्द आप लोगों से दोबारा मुलाकात होगी। फी अमान अल्लाह।